तो अभी आपके अवइया फिल्म के बारे में हमर दर्शक मन ला बताना चाहू, कौन कौन से आपके अभी आने वाला समय में आपके फिल्म आने वाला है? मैं आप ला बतात हूँ, मोर 31 तारीख के जोहार छत्तीसगढ़ रिलीज होथे, जो बहुत बढ़िया फिल्म है। देवेंद्र जांगड़े जी और राज साहू जी मिलके बनाए हैं फिल्म ला। देवेंद्र जांगड़े जी निर्देशित करे, राज साहू जी निर्माता ओकर, और दोनों हीरो है। और एमे बड़े बड़े कलाकार मन सबकर, पुष्पेंद्र जी, उपासना जी, विक्रम जी और शिखा जी, सोनाली जी और मैं खुद ये फिल्म में काम करे हूँ। लेकिन ये पहली ऐसन फिल्म है कि जो छत्तीसगढ़ से प्यार करथे, छत्तीसगढ़ संस्कृति से प्यार करथे और छत्तीसगढ़ी बोली से प्यार करथे, वो हर जनता जनार्दन ह ये फिल्म ल जाके देखव। आप ला गर्व महसूस होही कि मैं छत्तीसगढ़िया हूँ। वो फिल्म नोहे, वो फिल्म आपके वजूद है। जोहार छत्तीसगढ़ है, आपके अस्मिता है, आपके औकात बताही कि आप छत्तीसगढ़िया हो और हम छत्तीसगढ़िया मन के ये पावर है। तो मैं आप ला अपील करत हूँ कि जोहार छत्तीसगढ़ आप जाके देखव। 31 तारीख के छत्तीसगढ़ के सबो सिनेमा घर में लगत हे। आप जहाँ जहाँ रहिथव और आपकर घर के आसपास जो भी सिनेमा घर होही, ओमे जावव। और आप ला नेवता देवत हूँ, विनती करत हूँ, अर्जी करत हूँ कि आप हमर जोहार छत्तीसगढ़ फिल्म ला देखव और वो फिल्म एक ऐतिहासिक फिल्म बनाओ। और ये कब बनही, जब आप जाहू तब। तो आप मन से विनती है कि हमर जोहार छत्तीसगढ़ फिल्म देखव। ये तो फिल्म ही है। ओकर बाद में मैं हा आपके एंटरटेनिंग करे बर मई से मोर लगातार फिल्म आथे। मई से मोर फिल्म आही, जेमे मन कुरैशी जी साथ आजकल चर्चा भी चलत है कि मन कुरैशी और हेमलाल की जोड़ी बहुत हिट है। बिल्कुल। पब्लिक बोलत है और हमर इंडस्ट्री के आदमी बोलथे कि हेमलाल और मन कुरैशी जी, इन दोनों जोड़ी बहुत पसंद करत लोगन है। तो हमन अभी लगातार फिल्म घलो करे हन। I love you करे हन, हिट होइस हे, आप करे हो। हंस झन पगली तो ब्लॉकबस्टर हिट होइस हे। तो उसने हम मन कुरैशी जी और मैं, अनिकृति चौहान जी, हमर तीनों की जोड़ी फिर वापस आथे। मनीषा वर्मा भी मिलही आप ला, I love you वाले मोर जो मोर पात्र है, मोर साथ जो सब मोर को आर्टिस्ट रहिथे हैं, तो उसने हमर तीन चार ठन पिक्चर, लव लेटर आही, इश्क में हावे रिस्क आही, एक और लव स्टोरी आही और मिस्टर मजनू आही। ये चार पिक्चर सन मैं सुपरस्टार हमर मन कुरैशी जी के साथ अभी काम करे हूँ, जेमे तीन फिल्म कंप्लीट हो गए हैं। एक फिल्म मिस्टर मजनू की शूटिंग जारी है, जो हम सुंदरानी प्रोडक्शन हाउस से वो तैयार होथे। अच्छा, तैं कहिबे मैं सीटी मार दूँ? बात करत हस। सीटी का, मैं पाद तको नहीं मारों। बात करत हस यार। अरे हो ही नहीं सके यार। नहीं, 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 कभू नहीं हो सके। मैं सीटी मार भी नहीं करों, सवाले पैदा नहीं होय यार। बस याद के याद है मोला। वाकई में आपके हर डायलॉग में एक जान रहिथे, काफी दर्शक मन रोमांचित होत रहिथे। जी, जी।